त्याची महिमा गोकुळ उतरले हो रामा. शाबास. जागे जागे राब. हाव रे. आचे आचे आपणेन साधू संत आपणेन, हा, महाराज कवी जनावाळा छ, हा, आचे विचार मांडेवाळा छ. ये बापूर अन्नदान, हा, आणि पुण्यदान. वा. काहीतरी येर पुरीर पुण्याई र. वा. करताणी येर अन्नदान यावळो छ. येतानी तू मजा मारलं महाराज आयस्तानी. कोनी क? हाव. कारण केर छ सगुण मावली गजराव तोरे मा. ओ नाक मारू समाधेरी मा. कोळो मांडू तू दान करदा. ए भयारी मा. कोळो मांडू तू दान करदा. ए भर्या मा. ओ, आदिमाया शक्ती। वा, वा। चराचरेम वास करेवाळी। हा। चैतन्य ज्योत जगावाळी। शाबास। आपणे श्वासे श्वासे वसेवाळ। वास करेवाळ। वास करेवाळ। ईज याडी जगदंबा छ। छ, छ। ईज मर्यामा छ। अरे। ईज तळजा छ। छ। ईज कंकाळी छ। ते एकच छ। ईज कलंकी छ। पण नाम अलग वेगळंच। कोनी क? हाव। ईज ज्वालामुखी छ। छ, छ। एकच छ। एकच। पण अवतार अनेकले मेली छ। सात भेने नाम पडा लिदी छ भाऊ। कोनी क? हाव। हा, बकळ बकळ नाम छ उंदूर। छ, पुरेनी के नाम के। केन पुरेनी। उंदूर 108 नाम छ राजू। पण भुलाई जाय आपणेन बापू। ओचे अवतारले मेले छ। हाव। करताणी आपणेन केर छ। हा। शाही शास्त्र 18 पुराणेर माई। हाव। गणेशारो वर्णन छ। हा। तो आपण ओन दी शब्देम हाकार दा। हाकार। गणेरो इतिहास भारी मुंडो छ। हे गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। हे गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। चराचरेमा तूज भारो भरतणी गणू लार उरो। ए वा वा। ए ऊज नाम हम तारो रे रे रे। गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। ए गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। जळी थळी का श्यानमा भरो भरताणी गणू लार उरो। हनु चले जरा खाली जमले रामे। ऊज नाम तारो हमारे रे रे। ए गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। ए गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। साधू संत तोन करन मान, तारे बिना गणू हालेनी पान। ए वा वा। करताणी लंगारा ठोकरे गणू आवा। गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। ए गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। क म्हणजे तारी माया कळेनी, भ म्हणजे तू सेमा भरोनी। ए बाबा। भरताणी लार कुतू उरो रे। गणेरो इतिहास भारी मुंडो छ, निरगुण निराकारेरो रे। ए गडेरो इतिहास भारी उंडो छ, निरगुण निराकारेरो रे। राजू सचिन दोई सचिन करी प्रकाश लंगारा वधारो। बोल, बोल। कवी सखाराम भजने माई गारो रे। गडेरो इतिहास भारी उंडो छ, निरगुण निराकारेरो रे। वा, वा। ए गडेरो इतिहास भारी उंडो छ, निरगुण निराकारेरो रे। कोनी का? शाही शास्त्र 18 पुराणेर माई। शाबास। गणेशारो वर्णन छ। हाव। कारण आपण ओर नाम लिदे। लिदे रे। कारण साधू संत सेत लेते चले आवरे छ। हाव। कारण आपण थोडक्या ओर नाम लेले। लेले। कारण साधू संत के मेले छ। हाव। संत आले घरा तोच दिवाळी दसरा। आज आपण बापूजीर नामेती पामण आवरे छ। हाव। पण संत देवेन आपण एकच विनंती करेर छ। हा। प्रभु, हमारे एक आत्मा तार सामू आई छ। वा। वो आत्मान चिरकाळ शांती द। शाबास। अन पुनरुपी जन्म, पुनरुपी मरण, हा। पुन्हा पुन्हा हमारे नातू वेन, पंतू वेन हमारे घराणेम प्रवेश कर। हाव। हाईज हमार नम्र विनंती छ, प्रभुन निनाणी करेर छ, करण केर छ। आयेवाळो जीवड़ा जायेवाळो रे। हा। आयेवाळो जीवड़ा जायेवाळो रे, कुण आयो छाये तरे आपण जायेवाळ रे। अद कुण आयो रे, आपण जायेवाळ रे। ए भिया, आयो जको जीवड़ा जायेवाळो रे। आयो जको जीवड़ा जायेवाळो रे। आयो जको जीवड़ा जायेवाळो रे, अद कुण रे। आत कुण आयो रे ना, आपण जायेवाळो रे। आयो रे ना, आपण जायेवाळो रे। दुसरं बोल, दुसरं बोल। हा? दोन फिर से करो। हा, हमारो भिया सावंत तुकाराम चव्हाण, शिरला तांडा, ये हमारे भिया सावंती 11 रुपया सप्रेम भेट छ, तरी मार भजन अत्यंत ऋणी छ। भजन छे, भियारण मारा सांगड बेसी कोनी आहे भजन। दुसरं भजन नाही, मस्त घोळण भजन, घोळण। करण केर छ। हा। आईनी तमेन थोडा छे येत। हा? हा, तातेराव तुकाराम राठोड, हमारे प्रेमी बंधू सावंती 11 रुपया सप्रेम भेट छ, तरी मार भजन पण अत्यंत ऋणी छ, तमेन आईनी काई। करण केर छ। विचार आछे चाव छ, करतानी देवा घर आवजे रे। विचार आछे चाव छ, करतानी देवा घर आवजे रे। ए भिया, विचार आछे चाव छ, करतानी देवा घर आवजे रे। विचार आछे चाव छ, करतानी देवा घर आवजे रे। ए नीती नेम चावा देवा कना। ए वा वा। कोनी नीती आछो रे वागना। बोल, बोल। आछे सुदामान चावा जाए। करतानी देवा घर आवजे रे। विचार आछे चाव छ। करतानी देवा घर आवजे रे। ए साधू संतेरे मेळे जावानी। वा, वा, ओ। संतेरी दर्शन लानी। ओती अवगुण सेरो दाता जाए। करतानी देवा घर आवजे रे। विचार आछे चाव छ। करतानी देवा घर आवजे रे। विचार आछे लागच। विचार आछे लागच, करताणी देव घर आवच। संत मीराबाई, संत सखुबाई, संत नामदेव महाराज, उंदूर विचार कसे र? करताणी उंदूर घर देव आवगो र। हाव। देव पावन वेगो। वेगो रे। अन आपणे कन आवच काई? आईनी। कतराई बुंबडी मारो। कसे नाय? नळी फुकली सोनाराने, इकडून तिकडून गेले वारे. आपण कतराई बरका। कतरा आवच, इंदूर कन आवच काई? संत नामदेवेन देखानी। ए वा। खादो नी। बोल, बोल। आसे बडा जाव जाय। विचार्या दे जाव जाय। ए मायो भियारो मान देखो नी। आहा। आजू बाजू खेडाम नाम छनी। बोल, बोल। वासो नाम कमा दारू लाग जाय। विचार्या दे जाव जाय। आपणे भियारो नाम कतरा आचो र। वा, वा। ए भियार आपणे, हा, सोपान धोंडबा राठोड, हमारे बापूजीरो मोटो सोपान धोंडबा पवार, हमारे बापूजीरो मोटो जमाई, एरे सावंती 51 रुपया सप्रेम भेट छ। आनंदराव रूपसिंग राठोड, हमार बापू स्वर्गवास वेगो, ओरो दुसरे नंबरेरो बेटा, ओरे सावंती 51 रुपया सप्रेम भेट छ। तरी मार भजन चालू, भजन सुरुवात छ। करतानी केर छ राजू, आपणे बापूरो नाम। नाम। जवळपास खेडामी आपणे। वा रे वा। कोण कोई आचो सेरान चले गे रे। पण काका, हा। बापू जाय करन केनी भरोसो येतो? कोनी येतो। शक्य छेनी। बोलतू बोलतू चले गो। वसो चावच। कोनी क? वसो मरण चावच। हाव। करण देव पावच र। हाव। करतानी केर छ, विचार्या थे जाव जाय। मानया दे जाव जाय। ए काके माई बंदूक झालन। ये वा। मारो बापू शिकारी न जान। बोल, बोल। मु तो एड़ी आदे करा। विचार्या दे जाव जाय। हा, जेमा हमारो पवार, जेमा पवार, खिलार तांडा, ये हमारे प्रेमी भाई सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ, तरी मार भजन अत्यंत ऋणी छ। करण केर छ, आसो मन चाव सुदकन। ए भिया। कबड्डी खेलाडू रे ना। बोल, बोल। जवळपास देखो रामा। करतानी केर छ। हा। बाबूराव संगाजी जाधव, संगा नाईक तांडा, ये हमारे प्रेमे बंधु सावंती, चालतू आवतू भी जावतू भी हमेन आचे विचार दच, आचे विचार लच, वो हमारे प्रेमे बंधु सावंती 51 रुपया सप्रेम भेट छ। शाबास। नत्तू महाराज? जांभरुण तांडा नत्तू महाराज प्रसिद्ध छेनी। हा, नत्तू महाराज, जांभरुण तांडा, ये हमारे प्रेमे महाराजे सावंती 11 रुपया सप्रेम भेट छ, तरी भजन म्हणत ऋणी छ, करतानी केर छ, असे विचार रे दोरे कना। ए बोल रे। नाम लिया जागो जागे सेना। वा, वा। तमारे हाथे मा आवा जाय। ए बाजी बाई रिटी मरेना। ए वा। मुके खेलाडी उजरेना। बोल, बोल। टीमी नामाची ताना लाव जाय। गडबड करमा दमे दिल, अतरा गडबड करेर छे। आरामशीरच छ, तरी चाले छे, छोरा छे घेऊन। पद्धतशीर आपण मोकळे भजन बोल रे छा। करतानी केर छ, असे विचार वर, वर घरेच म टीम र कबड्डी। या हमार बापू, घरेच म टीम र, आणि फक्त वर दीच प्लेयर लागत दुसर। वा रे वा। तांडे बाई दीच प्लेयर। हा, रमेश मानसी चव्हाण, हमारे प्रेमे बंधू सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ। रोस्तोम चतुर पवार, हमारे भतीजे सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ। करताणी केर छ। असो खेलाडी मनक्या र। एर सोबतेर माई सोताच घरे टीम र। आन कसो भीम, धर्म, अर्जुन, भीम, नकुळे सरीक पाच भाई बलाडी र। वा, वा। पाची भाई बलाडी, पाची भाई जर टीमे ग्राउंडे उतरगे। से आंगेर चमक जाव रे काका। ओती चमक जाव। कोई कोई प्लेयर मुंडो फुटगो के आंगेर उरो। कोनी क? हव। करण केर छ असो नाम कमान जाणू मनक्या। हा। करताणी केर छ। विचार्या छे जाव जाव। देवा देवा। माना जाव जाव। ए असो बापू वेतो से रे कना। ए हा। भूलता देवी रो सेना। बोल, बोल। कु भूला तारे नामेना। विचार। ए बापू, बापू केते ते सेना। बोल, बोल। तरी बापू दिसायनी केना। आहा। कु भूला बापू आबा तो ना। विचार्या दे। ए नानक्या मोठे देका बापूना। वा, वा। ओरी पाडी डोळी दिसाना। आहा, ओय। आज सुनो लागत हमेना। विचार्या दे। ओ, बडी क राजू, आसो बापू। वा, वा। आसो बापू बलाडी र। हाव। की धर्म, भीम, नकुल, सहदेवे सरीक पाच भाई बलाडी र। पाच भाई, येई पाच भाई येते नी महाराज। अन ओ माईती दी भाई। हा। चलेगे। चलेगे। स्वर्गवास चलेगे। हा। अब तीन रेगेच। तीन रेगेच। कोनी क? हा। तीन रेगेच तो तिन्ही याचे विचार छ। छ, छ। असे विचार लेताणी वो आते लगस लायचं कुटुंब परिवार। आज ओ बापूर आपणेन वर्णन करतू आयनी। हाव रे। सेन नानक्या मोठेन, सेन ओर हृदय माईती जायनी। हाव। कचनी चलेगे, गेले तो दिवस, राहिले ते आठवणी। आठवणी। कोनी क? चलेगे दन, अब रेगी, चलेगे दन भिया रेगी आठवण रे, भुला तारे नामे। चलेगे दन भिया। भुला तारे नामे। ए, चलेगे दन भिया रेगी आठवण रे, भुला तारे नामे। भिया। ए भजने बाबत परसराम दाजीबा राठोड सहशिक्षक, हमारे गुरुजी सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ। हमारो हरी चव्हाण, शिरला तांडा, ये हमारे भाई सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ। तरी मार भजन मला अत्यंत रोडी छ। करण के छ, चलेगे दन भिया रेगी आठवण रे, भुला तारे नामे। ए, नानक्या मोठे रे हारते बाप। ए बाबा। आज गमेनी बाबू हमेना। बोल, बोल। अब कद भणी साहब बोल। रे भुला तारे नामे ना। चलेगे दन भिया रेगी आठवण रे, भुला तारे नामे ना। ए, तारे नामेरी आवड सेना। तू चालेगो सेना छोडन। बापू बापू करा रे। ए तीन बेटी तीन बेटा रो। ए भिया। बापू छ रे परिवार तारो। बोल, बोल। आहार दे माई तू कु भुला। चालेगे तना भिया रे। हो। कोनी का? हाव। हमारो हबप काशीराम महाराज संगानाईक तांडा, हमारो प्रेमी जुनो भजनिया, हमेन कनेती प्रेम द्याळो हमारो गुरु रे छ। हमेन जर आवगे तो आवड वाटच। करताणी हमेन ए भजने बाबत 11 रुपया सप्रेम भेट देनो छ, तरी मार भजन मंडळ अत्यंत ऋणी छ। करताणी केर छ, चालेगे तना भिया रे गिया। चालेगे तना भिया रे गिया। ए बेटी हाक मारी बापून। ए हाव। बापू दिसारो कोनी हमेन। बोल, बोल। अब कन बोली सा बापू हमेन। ए मोटो बेटा से तेरा अवतारो। हाँ। हिंगोली पोलीस अधिकार वेरो, ओरो नामेरो जयजयकार भाग। हा, हमारो प्रेमी जमदार साहेब एर सावंती 101 रुपया सप्रेम भेट दिनो छ। तरी हमारे बापूरो मोटो बेटा एरे सावंती 101 रुपया, पोलीस जमदार साहेब छ। एर सावंती 101 रुपया सप्रेम भेट छ। हा, साहेबराव रूपसिंग राठोड, हमारो दूसरे नंबरेरो छोरा है बापूरो, एरे सावंती 21 रुपया सप्रेम भेट। गोपीचंद दाजीबा राठोड, ये हमारे प्रेमे भाई सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ। करताणी केर छ, बेटी रोवरी डावलो करन। सुनो करेगो बापू हमेन। आंबादे पयाना उबुरा तोला रे। उबुरा दारे ना वे ना ना। लेगे दला बिया। अरे गिया दावना रे, कुबुरा दारे ना वे ना ना। ए तांडे माई ओर मोड बोटी रे ना। आ चला तू, चला तू बापून बोलाना। आज कारी सागो बापू हमेन। अरे कुबुरा दारे ना बे ना ना। चले गे दला भिया। अरे गिया दाना रे कुबुरा दारे ना बे ना ना। असे प्रकारे ती खूबच आठवण तार रेगी बापू, हम कु भुलातोन रे, तार बेटी, तार नातीपोत, तार वर्णन जर गाया, तो हमेन सरेनी करताणी तारो वर्णन हमेन याळो छेनी करताणी आपणेन आजे लगस कनाई एक ओळो शब्द आपणेन बोलो कोनी, दुखाय कोनी, वाटल्यास आपणे हा, विलास भागू नाईक चव्हाण, गलेंडी तांडा, इंदोरे सावंती 21 रुपया सप्रेम भेट छ, तरी हमार भजन अत्यंत ऋणी छ। फोन लगावून। करताणी। आपणेन आबे लगस खूप काही, खूप आपणेन बापू आधार दिनो। अन आते दियांग बापूरो आपणेन आधार छेनी। हेलो। अब आधार चलेगो, जते लगस छेंडी वेती। हेलो। ओते लगस। हेलो। छेंडी चलेगी, अब छेंडी, हेलो, छेई रे, बाप छेई चा केन। बाप छेई चा केन, अब बाप कत मळी आपणेन बाप केन। Hello, hello. आणि वीरणा महुरेरो जाणा मागे मारे वीरणा। जाईरो फुल आंगणे मारे। वीरेणा। हेलो। जाईरो फुल आंगणे मारे वीरेणा। Hello, hello. ए जाईरो फुल आंगणे मारे। वीरेणा। जाईरो फुल आंगणे मारे वीरेणा। जाईरो फुल आंगणे मारे। वीरेणा, जाईरो फुल आंगणे मारे वीरेणा। ए जाईरो फुल आंगणे मारे। वीरेणा, पोराना जा दोई भाई रे वीरेणा। ए भिया, कोई छेनी जातो मजा। पोराना जा दोई भाई रे। वीरेणा, पोराना जा दोई भाई रे वीरेणा। ए वीरेणा, पोराना जा दोई भाई रे। वीरेणा, बापू नाले जावा साथे भाई रे वीरेणा। बापू नाले जावा साथे भाई रे। वीरेणा, बापू नाले जावा साथे भाई रे वीरेणा। ए पिला। ए वीरेणा, बापू नाले जावा साथे भाई रे। वीरेणा, महुरेणा जावा दोई भाई रे वीरेणा। महुरेना जावा दोई भाई रे। महुरेना जावा दोई भाई रे वीरेणा। ए वीरेणा हो, महुरेना जावा दोई भाई रे। वीरेणा, याडी नाले जावा साथे भाई रे वीरेणा। ए वा वा। याडी नाले जावा साथे भाई रे। याडी नाले जावा साथे भाई रे वीरेणा। ए वीरेणा ओ, याडी नाले जावा साथे भाई रे। वीरेणा, भंडारी ना जावा दोई भाई रे वीरेणा। भंडारी ना जावा दोई भाई रे। भंडारी ना जावा दोई भाई रे वीरेणा। हावा। ए वीरेणा ओ, भंडारी ना जावा दोई भाई रे। वीरेणा, बेरे लाले जावा साथे भाई रे वीरेणा। भाई नाले जावा साथे भाई रे। वीरेणा ओ, भाई नाले जावा साथे भाई रे वीरेणा। ए पिला। ए वीरेणा ओ, भाई नाले जावा साथे भाई रे। हो। असे प्रकारेती हाव। जेर हाट करेन जावा काचा। हाव। ढेर पंढरपुरेन जावा, पौरान जावा, पण बापू छेनी रे आबा। छेनी रे। केन ले जाया? छेनी। कतेक लगू आहे? हा। म्हणजे 1.5 घंटा बोलून चले जाय रो। हा। हा, धनसिंग चंद्रू राठोड, हमारे भेनोई सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ। गामाने आव का? छटकेशी नाव लोक काही। लियाव सोबत बोल का? हा? करताणी केर छ, प्यारे सजनो, हाई हाट, बुढापो आणि कडापो, बुढापेम घणो कडापो छ रे, ई बाळ हाट आणि बुढापो। ए बुढापेर माई, आपणेन जतराई काई लारे आठवण आवच, आंगेर बी आठवण आवच, जना एम से हरदा आवच आपणेन। से हरदा आवच। बस आपणेन भुलिया कना, एर भुलेरच कना, आपण जना संत चरणेम जाया। जना भुलेरच। जना साधुर मेळेम जाया। जना भुलेरच। जना भुलावच राजू। जतानी भुलायनी। कोनी क? करण केरच, भेन केरीच, राजू। हा। भेन केरीच भाईन। काई केरीच? काई केरीच? हा। समजलं? वीरणा मा बुद्धि सारो कोनी रे वीरणा। मा बुद्धि सारो कोनी रे। मा बुद्धि सारो कोनी रे वीरणा। ए मा बुद्धि सारो कोनी रे। ए वीरणा बापू ओझा कुणासी आठेना रे वीरणा। बापू ओझा कुणासी आठेना रे। बापू ओझा महुरेरी आटा रे वीरेला। बापू ओझा महुरेरी आटा रे। करण केरच, वीरणा, बापू दिसारो कोनी रे। हो। बापू महुरेर हाटेन गोच। हाव। कुणसी हाटेन गोच? वाह। बापू महुरेर हाटेन गोच। हाव। पडल। हाव। काई के गोच? काई के गोच रे? वीरेणा तारे सारू काई लावूच रे वीरेणा। तारे सारू काई लावू के गो रे वीरेणा। तारे सारू काई लावू के गो रे वीरेणा। वीरेणा, तारे सारू काई लावू के गो रे। वीरेणा बापू ओझा महुरेरी हाटा रे वीरेणा। वा, वा। बापू ओझा महुरेरी हाटा रे। वीरेणा, बापू ओझा महुरेरी हाटा रे वीरेणा। बिलावा। वीरेणा, बापू ओझा महुरेरी हाटा रे। वीरेणा तारे सारू काई लावू गोदा रे वीरेणा। शाबास। तारे सारू काई लावू गोदा रे। तारे सारू काई लावू गोदा रे वीरेणा। वीरेणा, तारे सारू काई लावू गोदा रे। वीरेणा सोनेरी साखळे लावू रे वीरेणा। काई? बोल। सोनेरी साखळे मागाऊ रे। वीरेणा, सोनेरी साखळे मागाऊ रे वीरेणा। बाबा। वीरेणा, सोनेरी साखळे मागाऊ रे। हो, हो, हो। कोनी का? वीरेणा, तार सारू सोनेर साखळ मंगाऊ तू रे। शाबास। साखळ म्हणजे कुणस? कुणस रे? हाई गळेम घालेर कोनी। गळे तर हमेन बचाब। कुणस साखळ छ? का? अहो, साखळ? हाव। जेन काई प्रवर्तनेम छ। छ। कोणच कळच। कळच। How साखळ। हा, कोनी का? वीरेणा साखळ घालेना भारी सारे वीरेणा। साखळ घालाना भार सारे। हो, कोनी का? असे प्रकारेती ऊ साखळ घालन जर फरो वीरणा, तो सारी मंडप तारो हारो भरो दिसे रे। हाव रे। How साखळ छ। साखळ छ। बस how साखळ कुणस? कुणस? कोनी का? वीरेणा साखळे बाबाचा दिवस रे वीरेणा। साखळे ना बाबाचा दिवस रे। वीरेणा, साखळे ना रे वीरेणा। वीरेणा, साखळे ना रे। ओ, आपण तसे। हा। आपणो बसेगो आप महाराज लोक आवगेच कच। आपणे मामान दादा से चान्स बोलिये। करताणी केर छ। आवू, आवू, के गोरा सेवा। समाज तारी वाट दे। आऊं के गो भाया तू सेना बेस गोची पर जानन कनाई आए जी ओटो फरान। आबा तो ना याणू रेला। समाज तारी वाट। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आजो मामा काशीराम। केर घटना रे माई, तम हम से सगा सेण सई भाई। आज आपण ए दुखे रे माई सामील वेगे, सामील वेगे। तरी म छेरे मुंडागे विनंती करताणी न, ओ रूपा नायकेन हृदयेक म शुभेच्छा आणि श्रद्धांजली वाताणी म एक कार्यक्रम सुरुवात करू छू प्यारे भाईयो। परिवार मोटो, नसीब येरो खोटो, कोर वेगो रूटो। बलान मारो झटको, ए भगवान लेगो बापू, वसी गती शेरी छ। तेरो मुद्दो असो छ प्यारे भाईयो, ई सेनच जाणो छ। केताळी म बारक्यासो भजन तमारे मुंडागे सादर करू छू। अब अबालच हमारो महाराज के दीनो। जूनो छू क पुरानो छू क तमारे मुंडागे छू। अबेलू कोर रकाडो केन छू। ए गामे रे माई, ए वस्ती रे माई, ए तांडे रे माई। म जांग्या पियतो जनाती गीत गावतो आऊं छू। छेना, अब डाय साणी काई चले गे न काई रेगे जन अनुभवी है, तरुण समजानू काई मालम। तरी पण कधी दिंडी जायर तो म ये समजानू अर्ज करू। लक्ष्मण तांडेर समजा, कतई लगू। हा, तो ए दुखे रे माई, ए छोरा राजू भिया, आज ए दुखेर भजन छ, बड़े प्रेमेर भजन वेवाळ छ। जागे जगदरी दिंडी उपस्थित वेवाळी वेगी आवगी छ। म काई तमारे मुंडागे पामर बोलेवाळो छू रे, दी शब्द बोलेवाळो छू, केताणी सुरुवात करू छू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. वा. तिथे नांदतो ज्ञानराज पात्र. तया आठविता मापुने. वा वा. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय. अबे श्री रामराव महाराज की जय. ज्वालामुखी जगदंबा देवी की जय. फुले वसंतरावजी नाईक की जय. ईश्वर सिंह भगवान की जय. जय जय राम कृष्ण हरी रे राम. जय जय राम कृष्ण हरी रे राम. जय राम कृष्ण हरी रे राम. खंजेरी भी तो लाव रे. राम. लाए कोनी. हरी रे राम. काई मीठो लागे हरी रो नाम. ए बोल बोल. काई मीठो लागे हरी रो नाम. हरे राम कृष्ण हरी रे राम. हमार नगर निवासी भाइयों, भजन सामळे पुरुष मंडळ से डिग्रिया। तारे नामेती काळ धुजत राम। ए बोल बोल। राम नामेती काळ धास रे राम। हरे राम कृष्ण हरी रे राम। हा, हा। हरे राम कृष्ण हरी रे राम। तारे नामेती वेदी भाटा तार गे राम। ए बोल, बोल। कवडी शक्ती छ रे ओर नामेरे माई। वा, वा, वा। करतानी जपी तपी ऋषि मुनी योगी। आहा। ओ भगवान आवडती नाम लच, केन मन केर छ। तारे नामेती भाटा तार गे राम। जय राम कृष्ण हरि रे राम। बोल, बोल। जय राम कृष्ण हरि रे राम। तारे नामेती अहिल्या उद्धरी राम। ए बाबा। तारे नामेती अहिल्या उद्धरी राम। जय राम कृष्ण हरि रे राम। बोल, बोल। जय जय राम कृष्ण हरि रे राम। हो, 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 हो। सरपंच साहेब, दिंडी दिंडी, कती दिंडी छे? धनु महाराज। ई सावळीरो रम्याळो छोरा नी? पेली तो साई आब गे। तमेती बोलो। माता पिता रे बोलो। बोल, बोल। दूसरी तो साई आब आगे रे बोला। आदि माया रे बोलो। वाह, वाह। रूपा नायक यादव दर्शन सेन दे दो राहे। हो राहे। यादव। बाबा। आय। म धाय तो बोलू भजन। तारे देवळेन मारो एक पामणो। चाल। वाह, वाह। होई, पामणेन बापू याच जागा। अरे बिना। वेगो भजन। हाँ, भजन काई ज्यादा लागे छ रे। प्यारे भाइयो, येरो मुद्दो आसो, तो मार सजन बेटी जको मूर्ति, मार नगर निवासी, तांडो मोटो, एरे सारू म कूचू, ए देख मारा चले आवरे एक, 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 एक। पण म 1 घंटा बेसेवाळो छेई। हाँ, आपणेन कोई हटकेर छेई, मारे मने बरेगो। पण म आवरलू छू, तमेन कळत। षडविकार दुरात भारे गणेश म गाऊं छू तारो। मार विकार दुरात भारे म गाऊं छू। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपद्या जय जय संसंवेद्या आत्मरूपा। वा, वा। देवा तुझी गणेशु सकळ मती अर्थ प्रकाशु। वा, वा। मने निवृत्ती दासु। अवधारी। हे प्रभु, आहा। ई तारे हातेरो खेळ, तारे हातेरो। खेळ। एक गणेन मान देतानी सुप्रसिद्ध माननीय। हाँ, दूसरा नंबरेरो जमाई, हमारे रूपा नायकेरो। वसंत दाजीबा जाधव, लोहरा किल्ला, बेपारी। ओ भाऊ सामती ये भजन मंडळीन 51 रुपया पारितोषिक दच। धन्यवाद, धन्यवाद। ओ रूपा भियान आशीर्वाद जगदंबी याडीरो। केन म कूचू, मारा विकारा दूर दा बारे। मारा अहंकारा दूर दा बारे। मारा विकारा दूर दा बारे। बोलो, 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 बोलो। छो शास्त्र 18 पुराण, ऋषि मुनी करा गुणगान। वा, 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 वा। दूर दूर दबा तू ही गाने गाने। विकारा दूर दबा। ओ हो हो। ए गणेन मान देतानी सुप्रसिद्ध माननीय हमारो बारकाने मेरो मार रूपा नाकेरो जमाई साहेबराव कुंडलिक पवार, शिक्षक मास्तर। ओ भाऊ सामती ये भजन मंडळीन 51 रुपया पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। ओ बापून आशीर्वाद जगदंबी याडीरो केन भजनेन सुरुवात। हा, हेलो। हमारो रूपा नायकेरो मोटो बेटा। और भजन बोली, मत सामने ध्यान लगान बोलो, म ज्यादा वेळ लूं नी। एकच भजन बोले और पाच चरणेरो। हा। ओ शेषराव पोलीस जमदार साहेब, ओरे सामती 21 रुपया। अब नेमका दिनोच काई को दिए। और साथों साथ और भाई आनंदराव रूपसिंग राठौड़, वो भाऊ सामती 21 रुपया। धन्यवाद, जगदंबीरो आशीर्वाद लगे तो मने सुर वेगो भजन मारो। अमन वेळ छेई, तम जवान बेटे रे छो। जिलक्यान विनंती छ, तम सामळेन छेन पाव दर्शन लेतानी भजन बोले वाळो छू। पाचच चरण, ओई ध्याने बोलो चरण। येर पट्टी तो करू नाही। दसेक फर, हा, आत मार वेळ जात, एक वहील, एक पेनल, दसेक फर, मारे सारू। हा। ई कुमारिका, कुणस को पोती मार। हा, 11 रुपया दिनी, धन्य बापून आशीर्वाद, बेटी मंडळीन अभिनंदन, भजने सुरुवात। अरे भाइयो, इद आवगो, ई माऊली आवगो, बेटा तारे वर मई रमूचो, अब देखा नी। हा, साहेबराव रूपसिंग राठोड, ओ भाऊ सामती भजन मंडळीन 21 रुपया पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। पामणेन बाटी खराव सब चारो। जेलुक मन तसे को बोले तो बना गए। हा, अब छोरा आवगो कड बांध, मई कड बांध दूं छो अब। सांभळो प्यारे भाइयो, ओ दाड़ 10वे मीना 24 तारीखेर घटना रे माई ई भजन म सादर कीधो छू। शायद हवन होती, शायद बोलो, ई भजन म तमारे मुंडा के सादर करू छू। चित्त लगान सांभळियो, आवडी म विनंती करतानी लगेच कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। जातू जातू ई रूपा नायक इसारो देगो। ई हरो भरो बाग लगागो, बाग लगागो। जातू जातू इसारो सेन देगो। ई हरो गार बाग लगागो रे। जातू भिया सेन इसारो। बाग लगागो रे। जातू जातू सेन इसारो देगो। हरो हरो बाग लगागो रे। बोलो, बोलो, बोलो भिया। इसारो देगो। हरो हरो बाग लगागो रे। 10वो मीना 24 तारीखेर। बाबा। धन वेतो तो सकरवार। वा, वा, वा। ओन आवगो देखो देवेरो भला। भाग लगागो रे। जातू जातू सेन इसारो। वेगो हरो हरो भाग लगागो रे। हो, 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 जावो मीना 24 तारीख। वा। धन सकरवार। वा। बापून दवाखाने ले जात प्यारे भाईयो। हा। पण इसारो देखो, इसारो। देखो। हा, ओ भाऊ सामती, हमारो शंकर काळू पवार सरपंच साहेब, ओ भाऊ सामती भजन मंडळेन, हा, 51 रुपयार पारितोषिक दच। म धन्यवाद, धन्यवाद। लगेच भजनेन सुरुवात करू तू। जरा सांभळो नो प्यारे भाईयो। काई को म तमेन? जातू जातू सेन इसारो। वेगो हरो हरो भाग लगागो रे। जातू जातू सेन इसारो। वेगो हरो हरो। भाग लगागो रे। ई मोटो जमाई रूपा नायकेरो। सोपान धोंडबा पवार, ई मोटो जमाई, ओरे सामती भजन मंडळीन 51 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। केन मन केर छ प्यारे भाईयो। जातू जातू सेन इसारो वेगो हरो हरो। देवेरो बलाऊ भिया। वाह। ओरो बेटा छ दे हुशियार। बोल, बोल। शेषराव पोलीस जमादार। वा, वा, वा। बापेरी खबर लागी रोयेन। हर हर भाग लगागो रे। जातू जातू बापू इसारो वेगो, हरो हरो भाग लगागो रे। तीन बेटा मोटो परिवार। बोल, बोल। शेषराव पोलीस जमादार। वा, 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 वा। बापेरी खबर लागी रोयेन लागो, हरो हरो भाग लगागो रे। जातू जातू भिया इसारो वेगो, हरो हरो भाग लगागो रे। हो, हो, हो। ओ दी दनेर आंग म बेटो, बाजेप छोरा बेटो। रूपा नाईक बोलो, ओर गाले पर हात फेरो, काई रे? फूफा कला गोडा चलेगे रे। ढेर बोलू वाट नी रे, तार खेतेन कुण जाय रे? जायची सातू आई निकला गो रे, काई करू गोडा चलेगे। मीठो दाग बोले वाळो, एरे बदल काई भिया? हा, ई सुप्रसिद्ध माननीय हमारो माळकरी सांप्रदायिक बाबुराव संगाजी जाधव संघ एक तांडा। ओ भाऊ सामती भजन मंडळ 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। सांभळो प्यारे भाईयो। हा, शेषेराव। हा, शेषेराव। हा। शेषेराव रूपसिंग राठोड। ओ भाऊसाहेब भजन मंडळीन 101 रुपया पारितोषिक दिने। देख मार दी चरण हुएच। माऊली, मोपर रीस मत करे ना काई। हा, देखा नी तू इकडे बांध बेटा, मी देख। पण तू पामणो आयची नी। मारो तांडो छी, एर मुद्दो असो भाईयो। भाऊरी तीन बेटी रेन, खबर लागी रे बापेर। ए ढावलो करन ओ रोयेन लागी ओ। जातू जातू सेन इसारो। तीन बेटीरी छाती रे फाट, जसी पड धरणी पर लेट। दिवो लागो जना अंधारो। जातू जातू सेन इसारो। खूप काही भजन रेगे ते प्यारे भाईयो। असे करो जगे माई नाम। बोल, बोल। जेरी कीर्ति जाय गामो गाम। वा रे वा। भजने मा देखा केगो काशीराम। हरो हरो भाग लगागो रे। साहेबराव। बोल, बोल। नाती पोता धासा तांडी आव। वा रे वा। चलो गो दादा हमेन काई केगो। हारू हारू बागे लेगा गोरे। बोलो, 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 हे नाही सारो। देगो, हारू हारू बागे लेगा गोरे। हो, हो, हो। वोन कळो भविष्य। म रेरो कोनी छपचारो, म जारो छु। ईज मार शेवटेरो तमेन केणो छ, तम धेर ले जारे छो मन, पण होटो आई केन खबर। सगुणा मावे। सुप्रसिद्ध माननीय हमारा भतीज बाबूराव तुकाराम राठोड, ओ भतीजे सामुती 51 रुपया सप्रेम भेट। ओरोज भाई तातेराव तुकाराम राठोड, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। बोलू वाटच पण भजनी आवगेच। हा, धन्यवाद। हा, सोनाबाई, सौभाग्यवती सोनाबाई धनसिंग राठोड। ओ बाई सामुती भजन मंडळी 51 रुपया। बाई, मन चान्स मळी तो म परबाती तमेन ये धनसिंग मारो भतीजो छ। ए माऊली, ए छोरा, नानू माऊली, तू परबाती तू रेस नी, सवार केजी मन चिट्ठी घणी छ डोकरा, जाऊं चु केजी। परबाती भजन बोलिया तून म, हा, ए कमी छ, तमारे सारू। हा, डॉक्टर मुकेश चव्हाण, हा, वरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, इंजिनियर किरण पवार, पेडगाव। ओ भाऊ सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। काई रे, जसे की वेळ लगान तारी आहे काई तू। आओ। प्यारे भाईयो, खूप काई वेळ छे। मन दुःख वाटे छे थोरा बदल। अब काई काई कीदो विये, वतरा तांडेवाळेन मालम छे। श्यामा पवार, ई काशीराम आणि रूपा नाईक हातेम बंदूक लेवाळो और भतुजे, ऊ विषय खूप काई कियू, पण वेळ।